कि बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी कि लहंगा लखनऊ पे हम चटकदार राजा जी। तो ये उनका आगमन हो रहा है और बहुत शानदार एंट्री हो रही है। तो मैं आग्रह करूंगा जब दोनों जोड़ी मंच तक आ जाए तो एक बार सामने बैठे लोग ताली बजा के अभिवादन और उनके 50वीं शादी की इस सालगिरह की ढेर सारी शुभकामनाएं और बधाई देंगे और ये गीत उनके लिए समर्पित। आई कि लहंगा लखनऊ पे हम चटकदार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे लहंगा लखनऊ पे नाम चटकदार राजा जी लखनऊ पे नाम चटकदार भैया जी लहंगा लखनऊ पे नाम चटकदार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी भैया बलिया से चाहे ए हमार राजा जी लहंगा लखनऊ पे हम चटकदार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी कि लहंगा लखनऊ पे हम चटकदार राजा जी लखनऊ पे हम चटकदार राजा जी लहंगा लखनऊ पे हम चटकदार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बलिया से चाहे ए हमार राजा जी बलिया से और देखिए मेहरारू के एगो डिमांड रहेला और मर्द से एगो ना बहुत सारा के डिमांड रहेला कहत तारी छपरा से छागलिया बनारस वाली साड़ी छपरा से छागलिया बनारस वाली साड़ी जौनपुर से झुमकायो डोरी आज छपरा से छागलिया बनारस वाली साड़ी जौनपुर से झुमकायो डोरी
बना के कहा तरीका भाव में का बाहर